નમસ્કાર વિદ્યાર્થી મિત્રો વેબ ડિજિટલ એજ્યુકેશનમાં આપનું સ્વાગત છે આજે આપણે ધોરણ આઠ વિષય હિન્દી પાઠ નો ત્રણ નું અભ્યાસ સોલ્યુશનની ચર્ચા કરીશું જો ચેનલમાં નવા હોય તો ચેનલને સબસ્ક્રાઈબ કરજો જેથી આવી તમામ માહિતી મળતી રહે પ્રશ્ન એક નિમ્નલિખિત પ્રશ્નો કે ઉત્તર દીજે પેલો ઇન્સાન કો બટને કા ક્યા उत्तर इंसान को बांटने का अर्थ सभी मनुष्यों का समान दृष्टि से न देखना आज ऊंच-नीच गोरा काला और आदि भेद कर लोगों में अल्पा की भावना पैदा कर गई सभी मनुष्यों के रक्त में एक जैसी लालिमा तथा उनमें एक जैसी भावनाओं की अनदेखी केवल उनके बाहरी स्वरूप पर ही ध्यान दिया गया है इस प्रकार इंसान का बंटवारा किया गया है। प्रश्न लोगों ने भगवान को किस प्रकार बांट लिया है उत्तर कुछ लोगों के भगवान मंदिर में होते हैं, तो कुछ लोगों के भगवान मस्जिद में होते हैं। कुछ लोगों ने अपने भगवान के लिए गिरजाघर बनाए हैं। एक ही भगवान को लोगों ने अलग अलग ढंग से દેખાતી શકો છો ત્યારબાદ આ પેજ ખુલતા તેમાં તમારો મોબાઈલ નંબર ડાયલ કરીને સેન્ડ ઓટીપી આપશો ત્યારબાદ પેજ ખુલશે તેમાં एग्जाम પેપરમાં એકમ કસોટીના પેપર અને આ પેજ ખોલતા તેમાં દરેક ધોરણ જોવા મળશે અને કોઈ પણ ધોરણ પર ક્લિક કરતા તેના વિષય જોવા મળશે અને વિષય પર ક્લિક કરતા તેના પાઠ જોવા મળશે અને કોઈ પણ પાઠ પર ક્લિક કરતા પાઠની સમજૂતી, સ્વાધ્યાય સોલ્યુશન, સ્વધ્યાય પોથી સોલ્યુશન, અભ્યાસ સોલ્યુશન અને ગાલા સધેય પોથીના સોલ્યુશન જોવા મળશે वीडियो ने बता त्रीज चट्टानों की प्यास कैसे बुझाई जा सकती है चट्टान का अर्थ है वे लोगों में भेदभाव के जुल्म सहते, सहते पत्थर जैसे कठोर हो गए हमें उन लोगों के साथ समानता का व्यवहार करना है उन्हें भी अपनत्व प्रदान करना है इस प्रकार प्यार का शीतल जल देकर चट्टानों की प्यास बुझाई जा सकती है प्रश्न बे इस काव्य को आरो अवरो के साथ गाएं तथा समूह गान कीजिएिपणी टेप रिकॉर्डिया सीडी पर इस काव्य को सुनाइए फिर लय ताल का ध्यान रखते हुए इसे गाइए कक्षा में सभी छात्र मिलकर इसका समूह गान करें प्रश्न त्रन निम्नलिखित काव्य पंक्तियों का भावार्थ बताइए पहलो अभी रातों शुरू हुई है मंजिल बैठी दूर है उज्याला महलों में बंदी हर दीपक मजबूर है उत्तर दुनिया में समानता की भावना फैलने की अभी तो शुरुआत हुई है समानता का भाव पूरी तरह फैलने में अभी देर है उसके लिए कभी बहुत प्रयत्न करने पड़ेंगे बिजली की रोशनी अभी केवल महलों और धनिक लोगों के घरों में ही है गरीबों के घरों में अब भी दीपक ही जल रहे हैं थैंक यू